न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ, ओह् पुज्जी दी ऐ शहीदी चौक कठुआ दे बिच। और तुसें सनाई ओड़चै कि तस्वीरें में तुसें सनाना चाह्ङ कि जिला कठुआ दे जेह्ड़े भाजपा युवा मोर्चा दे जेह्ड़े सदस्य न, नौजवान न, अज्ज जेह्ड़ा चौक चौराहें दी जेह्ड़ी सफाई करा करदे न। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि इसलै जेह्ड़ा शहीदें दा जेह्ड़ा शहीदी स्मारक ऐ जिला कठुआ च बने दा, जेह्दे बड़े सारे शहीद देश आस्तै उ'नें शहादतां दित्तियां, उं'दे याद च जेह्ड़ा स्मारक बनाया गेआ हा, चाहे मुखर्जी चौक होए, चाहे होर कठुआ दे जेह्ड़े चौक चौराहे न जां स्मारक न, उं'दे पर इ'नें अज्ज सफाई कीती ऐ। और कुछ सदस्य साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नें पुच्छने आं कि केह् सनेहा तुं'दी तरफा समाज गी जा करदा अज्ज। जी सर, केह् नांऽ और केह्ड़ा कार्यक्रम होंदा? सारें गी मेरा नमस्कार ऐ। में अंक बगोत्रा, जिला महामंत्री युवा मोर्चा कठुआ। जि'यां कि अस सब जानने कि 14 तरीक गी साढ़े संविधान दे रचयिता बाबा साहब भीमराव अंबेडकर जी दी जयंती ऐ और अस पूरा एह् जेह्ड़ा समाजिक न्याय सप्ताह दे तौर उप्पर इस पूरे सप्ताह गी मनाने होन्ने। ते उसी कड़ी गी जोड़दे होई अज्ज भारती जनता युवा मोर्चा कठुआ ने, कठुआ दे एह्दे कोला पैह्ले अस मुखर्जी चौंक, मुखर्जी जी दी जे प्रतिमा ऐ, उद्धर सफाई कीती ऐ। ओह्दे बाद अस हून शहीदी चौंक, साढ़ा मेन, जेह्ड़े कारगिल दे शहीद होए दे, उं'दे स्मारक च अज्ज जेह्ड़ा हून अस सफाई करा ने, साढ़े कार्यकर्ता लग्गे दे ऐं। क्योंकि में तुहानू मेन चीज सनाना चाह्न्नां कि साढ़े प्रधानमंत्री जी दा इक आह्वान ऐ सारे युवां कोला, सारे देशवासियें कोला कि सारे अपने देश गी स्वच्छ रक्खन। उ'नें स्वच्छ भारत अभियान बी चलाया, बड़े लोक उं'दे कन्नै जुड़े बी इस अभियान दे बिच। ते ओह्दे बावजूद बी साढ़े लोक कुतै ना कुतै इन चीजां गी अनदेखा करदे ऐं। ते ओह् कुतै ना कुतै इक चीज ठीक निं ऐ। सानूं अग्गें आना पौना, क्योंकि साढ़े जेह्ड़े शहीद ऐ, उ'नें साढ़े ताईं अपने प्राण नछावर करी दित्ते, साढ़े देश ताईं। ते सानूं एह् चीज समझनी पौनी ऐ। सानूं उं'दे स्मारकां दी, उं'दी जेह्ड़ी सोच ऐ, ओह् इन स्मारकां दे बिच बस्सी दी ऐ, उं'दी याद इस स्मारकां बिच बस्सी दी ऐ। इसी सानूं स्वच्छ रक्खना ऐ, ताकि ओह् बी, उं'दी आत्मा बी अगर उप्परों दिक्खा दी हो, ओह् बी दिक्खे कि साढ़े देशवासी, साढ़े जेह्ड़े युवा ऐ, ओह् साढ़े ताईं सोचा दे ऐ। बिल्कुल, में जी तुसें सनाया कि स्मारक करा करदे, बड़े सारे स्मारक न देश आस्तै शहादतां उ'नें दित्तियां, लेकिन उं'दे स्मारक जेह्ड़े न, ओह् इसलै खंडर दी हालत च तब्दील होई चुके दे न। केह् सनेहा रौह्ग तुं'दा समाज गी? मेरा समाज दे लोकां कन्नै एह् बी सनेहा रौह्ग कि खाल्ली साढ़े करने कन्नै कुछ निं होना, कि समाज गी अग्गें आना पौना, समाज गी इनिशिएट लैना पौना। में आखना, तुस कक्ख निं करो, म्हीने च इक दिन समाज दे लोक छुट्टी, लास्ट संडे आह्ले दिन बी इनिशिएट लेई लैन, अपने अपने ग्रां च, अपने अपने शैह्र च, अपने अपने वार्ड दे बिच अस कोई स्थान चिन्हित करी लैइये। में आखना, म्हल्ले च करी लो, स्वच्छ भारत अभियान चलाओ। एह्दे कन्नै केह् ऐ, तुहानू बमारियां, 100 प्रकार दी बमारियां फैला दियां इस गंदगी दे कारण। और ओह्दे कन्नै बी बचाऽ होना, थुआढ़े परिवार दा बचाऽ होना, थुआढ़े पैसे बचने, क्योंकि थुआढ़ी जेह्ड़ी दवाई उप्पर तुसें खर्चा करना, डाक्टर गी देना, ओह् तुस अपने परिवार कन्नै कुतै जाइयै तुस अच्छी आउटिंग करी सकदे ओ उ'नें पैसें कन्नै। बिल्कुल, में जी तुसें आखेआ कि बाबा साहब अंबेडकर दी याद च जां उं'दे संविधान निर्माता हे, गल्ल करिए कठुआ दी ते उं'दे नांऽ पर इक चौक बने दा ऐ, लेकिन उस चौक पर ना उं'दा स्मारक लग्गे दा ऐ, ना गै इन्नी साफ सफाई उत्थै होंदी। केह् सनेहा रौह्ग तुं'दा समाज गी? मेरा इ'यो सनेहा रौह्ग समाज गी, केह् सनेहा रौह्ग कि साढ़े संविधान दे रचयिता हे, उ'नें साढ़े देश ताईं बड़ा कुछ कीता। उ'नें जेह्ड़े पिछड़े वर्ग गी अग्गें लेआने ताईं उ'नें अपना बड़ा योगदान दित्ता। में एडमिनिस्ट्रेशन गी बोलगा कि जल्द तो जल्द उत्थै इक स्मारक बनाया जाए उं'दी याद दे बिच, क्योंकि साढ़े देश दे बड़े महान और बड़े विद्वान इक शख्सियत हे बाबा साहब अंबेडकर जी। और कन्नै में इक चीज होर एह्दे च ऐड करगा में, क्योंकि अस दिक्खने बड़े सारे लोक आंदे, शहीदी दिवस मनांदे जां होर अस जयंतियां मनांदे, पर लोकां गी इक चीज समझनी पौनी ऐ। अगर तुस लोक आइयै, हून तुसें दिक्खेआ होना, इत्थै फुल्ल लग्गे दे हे, लोकें हार चढ़ाए दे, ओह् हार पे पेदे सुक्की गे, सड़ी गे। तौहीन होंदी कुतै। ओह् सुक्की गे। में मुखर्जी चौंक गेदा हा, उद्धर बी में दिक्खेआ, बड़े सारे कोई कार्यक्रम, कोई बी आंदा उत्थै कार्यक्रम करदा, कोई बी, चाहे ओह् लोक ऐं, उद्धर जो जि'यां समान होंदा उत्थै ही पेदा रौंह्दा। सानूं लोकां गी इक इनिशिएट होर लैना चाहिदा कि जि'यां अस दिक्खने कि अस कार्यक्रम करी जन्ने, जि'यां में कार्यक्रम करी गेआ, में अपनी टीम कन्नै, मेरा दायित्व बनदा, ओह्दे बाद में दूए त्रिये दिन, पंजमें दिन में उद्धर आं, जेह्ड़े में फुल्ल चढ़ाए दे, जेह्ड़े में दीए बाले दे, ओह् उसी चुक्कियै, उसी अग्गें जो बी विसर्जन करना, जां जो बी, जि'यां बी डिस्पोज करना, ओह् मेरा दायित्व बनदा। ते में आखिर च इ'यो लोकां गी बोलगा कि तुस अपने आस पड़ोस सफाई रक्खियै और जेह्ड़े साढ़े शहीद ऐ, उं'दे स्मारकां दी जरूर इक इनिशिएट लेइयै सफाई करो। धन्यवाद। बिल्कुल, मयंक होरें ने बी सनेहा दित्ता ऐ कि सारे समाज गी कुतै ना कुतै अग्गें आने पौना। जि'यां चौक चौराहे और स्मारकें दी इ'नें सफाई कीती, लोकें गी बी कुतै ना कुतै ध्यान देने दी जरूरत ऐ। इक साथी होर जुड़ा करदे। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम मनोज राजपूत, मूलता निवासी वार्ड नंबर 3 कठुआ तो। जी, किन्ना इनिशिएटिव लै करदे ओ? सर, अज्ज मिगी बड़ी खुशी होई कि मेरे साथी मयंक जी होरें इक बड़ा अच्छा कार्यक्रम रक्खे दा हा इत्थै। में दिक्खना कि बाकी पार्टियां बी हैन, बाकी मुड़े बी हैन, लेकिन इं'दे च शुरू च इक, एह् मेरे पराने साथी रेह् दे विद्यार्थी परिषद, अज्ज एह् भाजपा दे युवा मोर्चा दे बिच न। एह् समें-समें पर एह् बड़ा अच्छा कार्यक्रम करदे रौंह्दे। अज्ज इत्थै सफाई अभियान और साढ़े शहीदी स्मारक उप्पर में आखना कि सर, जिस दिन कोई बड्डा फंक्शन होंदा, शायद उस्सै दिन सफाइयां होंदियां, लेकिन एह् समें-समें उप्पर हफ्ते बाद जां म्हीने बाद, म्हीने दा दो बारी बी लोक करी ओड़न, अगर इस शहीदी चौंक गी म्हीने च दो बारी बी लोक करी, जि'यां मंदिरां च असीं धूफ बत्ती बालने ना, ते मेरा आखने दा मतलब ऐ कि म्हल्ले मुड़े कट्ठे होइयै, नौजवान पीढ़ी कट्ठे होइयै इक शहीदी नांऽ पर साढ़े जेह्ड़े जि'नें अपने प्राण नछावर कीते दे, इक दीया ते बाली देन उं'दे। इक शहीदी नांऽ दा एक दिवस जो शहीद जवानों के नाम, हाँ, शहीदों के नाम। रोज इत्थै, चलो, ज्यादा साढ़ा अपना समें इन्ना निं होंदा सारें कोल, पर हफ्ते दा इक बारी जि'यां लाग्गे लोक न, में शहीदी चौंक दे सारे लोकां जेह्ड़े मिगी सुना दे, में उ'नेंगी आखना कि तुसीं जिन्ने बी दुकानदार ओ, जिन्ने बी सारे मिलियै इक ड्यूटी लाई लैओ, इक टीम बनाई लैओ कि तुसीं हफ्ते दा इक बारी इत्थै जरूर सफाई सफूई करो। बिल्कुल, एह् मनोज होरें बड़ा अच्छा सनेहा इ'नें दित्ता। इ'नें आखेआ कि जि'यां चौक चौराहें दे बिच अज्ज एह् उतरे दे हे और जेह्ड़े बड़े सारे शहीदें दे स्मारक होई गे, मुखर्जी चौक होई गेआ, बड़े सारे चौक जेह्ड़े न साफ कीते न और लगातार इं'दी टीम जेह्ड़ी लग्गी दी, इ'नें समाज गी सनेहा दित्ता कि शहीदें गी जेह्ड़ा याद करने आस्तै मात्र इक दिन निं होंदा, रोज गै शहीदें दे इत्थै आइयै उ'नेंगी नमन करना चाहिदा, क्योंकि अपने प्राण जेह्ड़े उ'नें देश आस्तै नछावर कीते न। अगर अज्ज अस लोक चैन दी सांस लै करदे आं ते इ'नें शहीदें दी गै कुर्बानी ऐ और साफ सफाई दा बी कुतै ना कुतै सानूं ध्यान देने दी जरूरत ऐ, ताइयें साढ़ा देश जेह्ड़ा स्वच्छ होई सकदा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। न्यूज़ 18 च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे जोड़ियां बिच लेई आए आं, जित्थै बच्चे दी रेस कराई जा दी और कन्नै कन्नै योगे दे बारे च बी बच्चें गी समझाया जा दा। ते इस सरबंधी गल्ल करने लेई साढ़े कन्नै किश बच्चे न। ते केह् आखगे तुस, जि'यां अज्ज इंडियन आर्मी द्वारा इत्थै तुसें गी रेस बी कराई गेई, ओह्दे कन्नै कन्नै योगा बी कराया गेआ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? सारें कोला पैह्लें में मीडिया पर्सन दा बड़ा थैंकफुल करना चाह्न्नां कि ओह् इत्थै उपस्थित होए। ते में इक जोड़ियां दे निक्की जेही पंचैत बगोत दा रैह्ने आह्ला। ते अज्ज इत्थै प्रोग्राम रन फार फन होएआ। एह्दे उप्पर असें बड़ी किश सीख मिलदी ऐ कि इंडियन आर्मी च असें केह् केह्, कि'यां असें जाना, केह् करना ऐ। इंडियन आर्मी साढ़े लेई बड़ा किश करा दी ऐ, जगह जगह पर जाइयै मैडिकल कैंप ला दी ऐ। ते अज्ज असें थाने दा एह् मौका लग्गा कि असें बी आए, ओह् दिक्खेआ, इत्थै योगा कराई, रन फार फन होएआ, दौड़ कराई। ते एह्दे कन्नै असें इ'यै सीख मिलदी ऐ कि असें डरना निं ऐ, साढ़े लेई कोई बी कम्म नामुमकिन है निं ऐ। अस सोचने होन्ने कि इंडियन आर्मी बिच अस नेईं जाई सकदे, मगर अज्ज मिगी इत्थै दिक्खियै पता लग्गेआ कि कक्ख बी नामुमकिन है निं ऐ। असें छड़ी मेह्नत करनी ऐ, जेकर असें मेह्नत करी ओड़गे, सब किश साढ़े ओह् ऐ, मुमकिन ऐ। ते अज्ज इंडियन आर्मी ने इत्थै साढ़े लेई दौड़ कराई, योगा बी कराया। एह्दे कन्नै असेंगी पता लगदा कि योगा कन्नै साढ़ी सेह्त जेह्ड़ी ठीक रौह्ग। असें रोजै डेली बड्डलै उट्ठियै 4-5 बजे उट्ठियै असें डेली योगा करनी चाहिदी और दौड़ना बी चाहिदा कि इत्थै रोजै दौड़ बी करांदे न, इत्थै रोजै दौड़ होंदी ग्राउंडै च। पैह्लें इन्नी फैसिलिटी, इंडियन आर्मी ने बड़ा किश इत्थै चेंज करी ओड़ेआ, जगह जगह मैडिकल कैंप बी लग्गे, बड़ा किश होएआ। ते में बड़ा शुक्रगुजार आं इंडियन आर्मी दे, जेह्ड़े इत्थै एल्लै ऑफिसर आए दे न, उं'दे कन्नै असें मिलने दा मौका लब्भा। नेईं तां असें कुत्थै मौका लग्गना हा, इत्थै इंडियन आर्मी ने अज्ज फैसिलिटियां कीती दियां, ते अज्ज असें मौका लग्गा उं'दे कन्नै। ते में बड़ा धन्नवाद ऐ मीडिया पर्सन दा और इंडियन आर्मी दा कि असें परतियै इ'नें मौके लब्भन ते असें इत्थै जल्दी कोला जल्दी आचै और इंडियन आर्मी दे बड्डे बड्डे अफसर कन्नै मिलचै। Thank U. जि'यां कि इं'दा आखना हा कि इत्थै रेस कराई गेई ते एह्दे च असें बड़ा बेनिफिट होना, ते साढ़े कन्नै होर बी किश लोक जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। इंडियन आर्मी इत्थै तरह तरह दे इवेंट करा दी ऐ, कुतै मैडिकल कैंप, कुतै किश, किन्ना ज़्यादा फायदा तुसेंगी होआ? सानूं इस चीज़ दा बड़ा फायदा होआ कि इंडियन आर्मी साढ़े, मतलब, गांव गांव आइयै साढ़े कन्नै, मतलब, इन्ना तालमेल करै दी ऐ, तां सानूं दौड़ा लुआने दी, मतलब, प्रैक्टिस करा दी। जि'यां कि अज्ज सारे बच्चे इत्थै दौड़े न, ते एह्दे च असें एह् पता लगदा कि असें इंडियन आर्मी च भर्थी होने दे काबिल ऐं कि नेईं ऐ। ते होर बी सानूं योगा कराया गेआ, और योगे च, मतलब, सानूं बहुत सारे आसन सखाए गे इद्धर। होर बी साढ़े कन्नै लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् आखना चाह्गे ओ, जि'यां इ'नें बच्चें गी अज्ज योगा दे बारे च दस्सेआ गेआ, दौड़ लोआई गेई, ते किन्ना दिखदे ओ तुस इसी? बच्चे बड़े खुश न अज्ज। इंडियन आर्मी कन्नै हमेशा खुश ही रैंह्दे न बच्चे इद्धर दे। तुस दिक्खेओ कि जेह्ड़ा एह् एरिया, छंब एरिया खास करके, ते लोक क्यों आर्मी दी तरफ इन्ना अट्रैक्टिव न? आर्मी जेह्ड़े इवेंट करदी ऐ, बच्चे खुश होंदे न। अज्ज बच्चे बड़े खुश हे जिसलै इ'नेंगी पता ऐ कि आर्मी ने इक ऑर्गेनाइज कीता फंक्शन, बच्चे बड़ी खुशी कन्नै आए। योगा कराने दा मकसद जां फिर एह् इवेंट कराने दा मकसद एह् हा कि एह्दे कन्नै बड़ियें चीजें दा फर्क पौंदा बच्चें गी। बच्चे मोबाइल बिच बिजी न अजकल। दिक्खो, इत्थै 2 घैंटे आर्मी ने फंक्शन कीता, बच्चे मोबाइल कोला दूर हे। बच्चें गी इ'नें चीजें च इंटरेस्ट आया। ग्राउंड चीजां न जेह्ड़ियां बच्चें च, ग्राउंड आह्ली चीजां बिल्कुल खत्म होई चुकी दियां न। अज्ज बच्चे दिक्खो किन्ने खुश लग्गा दे न। ते और अज्ज अफसर साहब, मतलब, इं'दे कन्नै मिली जुलियै, मतलब, सारियां चीजां, इ'नेंगी अच्छा लग्गा कि अफसरें कन्नै मिले आं असें, जेसीओ कन्नै मिले आं, इं'दे च इक नई एनर्जी आई ऐ, ऊर्जा आई ऐ कि असें बी आर्मी च भर्थी होना। ते एह् मिगी आखा करदे हे, आखा दे, "अज्ज दा साहब प्रोग्राम बड़ा बधिया होएआ, सीईओ साहब नूं बोलो कि एह् नेह् फंक्शन हफ्ते, 2 हफ्ते च, म्हीने च इक बारी पक्का करान।" एह् बड़े खुश न बच्चे। Thankful to Indian Army, media person। बच्चे दा मैं रिक्वेस्ट करांगा बच्चें गी कि अग्गें जेह्ड़े प्रोग्राम इंडियन आर्मी कराग, ओह्दे च बढ़ी चढ़ियै हिस्सा लैना, जेह्ड़ी अच्छियां चीजां उसी अडाप्ट करना, जेह्ड़ी बुरियां चीजां, नकारात्मक एनर्जी ऐ, उसी छोड़ना ऐ। शुक्रिया, शुक्रिया। Thanks so much. जि'यां कि इं'दा आखना हा कि भारती सेना द्वारा देश दी जेह्ड़ी रक्षा ते बार्डर पर ते करा गै करा दे, ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े साढ़े लोक न, लोकें दी जेह्ड़ी जरूरतां न, उ'नें बी पूरा करा दे। जि'यां अज्ज इत्थै रन फार फन रेस कराई गेई, ओह्दे कन्नै कन्नै गै ते योगा दे बारे च बी इ'नें लोकें गी जागरूक कीता गेआ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और डोगरी कार्यक्रम च अज्ज अस तुसें लेई आए आं परमंडल दे बिच। और इत्थै भारती जनता युवा मोर्चा दी तरफा इक कार्यक्रम कीता गेआ, जेह्दे बिच इक इनिशिएटिव चुक्केआ गेआ कि गुप्त गंगा जेह्ड़ी परमंडल ऐ, ओह्दे च साफ सफाई दा कार्यक्रम कीता गेआ। साढ़े कन्नै अरुण सिंह प्रभात होर मौजूद न, भारती जनता युवा मोर्चा दे स्टेट प्रेसिडेंट। इं'दे कन्नै अस गल्ल करियै जानना चाहगे कि कुछ मकसद ऐ और किस कार्यक्रम दे तैह्त एह् कार्यक्रम जेह्ड़ा आयोजन कीता गेआ। सर, केह् कुछ मकसद ऐ और केह् कार्यक्रम आयोजन कीता गेआ भारती जनता युवा मोर्चा दी बक्खी दा परमंडल दे बिच? ऐसा ऐ, इसलै भारती जनता पार्टी दा 44वां जेह्ड़ा स्थापना दिवस होया 6 अप्रैल कल, ओह्दे कोला लेइयै माननीय बाबा भीमराव अंबेडकर जी दा जेह्ड़ी जयंती दा कार्यक्रम होंदा 14 अप्रैल, ओह्दे तक्कर भारती जनता पार्टी ने सामाजिक न्याय सप्ताह दे रूप च पूरे देश दे विच बक्खरे-बक्खरे कार्यक्रम दे माध्यम कन्नै इक जन जागरण दा कम्म चला'रदा ऐ। भारती जनता युवा मोर्चा ने एह्दे विच पूरे जम्मू कश्मीर दे हर जिले, हर ब्लाक, हर तसील दे क्षेत्रें दे च इक कार्यक्रम अज्ज दे दौरान, अज्ज दे दिन च इक स्वच्छता दा कार्यक्रम रक्खेआ हा। ते सांबा दी साढ़ी इकाई जेह्ड़ी बड़ी सक्रिय ऐ, उ'नें अज्ज पुरमंडल साढ़ा देवी स्थान है, इक पुरमंडल साढ़ा ऐतिहासिक ते पौराणिक स्थान है। ते जिस तरीके कन्नै जम्मू मंदरें दा शैह्र जानेआ जंदा ऐ, उत्थै गै इक छोटी काशी, जेह्दा इन्ना शास्त्रें दे अगर अनुरूप अस जाचै ते इन्ना महात्म्य ऐ। हर पूर्णमाशी ते हर अमावस्या गी इत्थै बड़े बड्डे बड्डे मेले लगदे न। लोक दूरा दूरा दर्शन करन आंदे न। इत्थै गुप्त गंगा देवक नदी दा इक कोर्स ऐ पूरा, जेह्ड़ी शास्त्रें दे अनुसार मां गंगा दी निक्की भैन मन्नियां जंदियां न। अज्ज ओह्दे च इक स्वच्छता दा अभियान सारे युवा कार्यकर्ताएं चलाया ऐ। ओह्दा इक उद्देश्य हा कि इक जन जागरण करना कि अस जेह्ड़ा ऐ अपने देश गी स्वच्छ रखचै ते स्वच्छता कन्नै गै समृद्धि आनी ऐ। अस अपने घर सारे जानने आं कि अस अपने घरें च साफ सफाई रक्खने आं। अस आखने आं कि साफ सफाई करने कन्नै दरिद्र जेह्ड़ा ऐ ओह् घरुआं बाह्र जंदा ऐ ते जेह्ड़ा दरिद्रता ऐ, ते उस्सै तरीके कन्नै अस अपने समाज दी, अपने ऐतिहासिक स्थानें दी, अस पौराणिक स्थानें दी अस अपनी स्वच्छता रखदे, अगर रखगे ते अस जरूर, जिस तरीके कन्नै अज्ज भारत बड़ी तेजी कन्नै समृद्ध राष्ट्रें दे बिच जेह्दी गिनती होआ 'रदी ऐ, विकसित राज्यें दे बिच अज्ज गिनती होआ 'रदी ऐ, अज्ज भारत हर समस्या दा समाधान देने गी सफल होआ 'रदा ऐ। अज्ज भारत कोल बड़ा कुशल यशस्वी नेतृत्व बी ऐ। अज्ज देश दे यशस्वी प्रधानमंत्री जी पूरे विश्व गी लीड करने दा कम्म करा 'रदे न। अज्ज बड्डे बड्डे जेह्ड़े राष्ट्र न, ओह् बी हिंदुस्तान दी ओर नजरां गड़ाइयै बैठे दे न। ते ओह्दे बिच गै साढ़ा अपना योगदान बी जरूरी ऐ। ते ओह् योगदान मिगी लगदा सब तों पैह्ले स्वच्छता कोला शुरू करचै, अपने ऐतिहासिक, पौराणिक, आध्यात्मिक, ऐसे सांस्कृतिक स्थानें कोला शुरू करचै ते अपने आस पड़ोस गी बी स्वच्छ रखने दा कम्म करचै। क्या इ'यै नेह् प्रोग्राम जेह्ड़े थुआढ़े चला करदे न, क्या पूरे जम्मू कश्मीर च? एह् पूरे जम्मू कश्मीर दे बिच चला 'रदे न। अज्ज दे दिन गै सारे स्थानें च साफ सफाई, भामें ओह् पीर खोह् दा मंदर हो, भामें ओह् आप शंभू सथरें जम्मू दा मंदर हो, ऐसे जिन्ने बी साढ़े ऐतिहासिक ते सांस्कृतिक स्थान न, अज्ज सारे स्थानें दे बिच साफ सफाई करियै युवा मोर्चा दे कार्यकर्ता इक जन जागरण दा कम्म करा दे। सनेहा केह् देआ करदे तुस? इक सनेहा इहो ऐ कि अस अपने आप गी, अगर राष्ट्र दी बड़ी बड्डी शक्ति बनाना चाह्न्ने आं, हिंदुस्तान गी अस अग्गें बधना चाह्न्ने आं, ते ओह्दे कोला पैह्ल सानूं आपे करनी पौनी ऐ, ते ओह् पैह्ल स्वच्छता कोला गै शुरू होनी ऐ। इत्थै दे साढ़े युवा मोर्चा दे अध्यक्ष अंकुश जम्वाल ते इं'दी पूरी टीम, साढ़े विकास जेह्ड़े इद्धर दे अपना साढ़े प्रभारी बी हैन ते जम्मू दे रौह्ने आह्ले न, ते नरेंद्र जी ते इत्थै विक्रांत जी, जिन्ने बी साढ़े साथी न, विक्की होर इत्थै दे मंडल अध्यक्ष न, बड़े अच्छे तरीके कन्नै इ'नें इक अभियान गी शुरू बी कीता। ते ओह्दे च अज्ज साढ़े प्रदेश दे यशस्वी अध्यक्ष रविंदर रैना जी दी शिरकत होई ते उ'नें गै इस प्रोग्राम गी लांच कीता। इत्थै शुभारंभ उ'नें अपने हत्थें कन्नै साफ सफाई करियै इस ऐतिहासिक स्थान दा शुरुआत कीती ऐ। ते में तुं'दे माध्यम कन्नै सारे अपने आदरणीय नागरिकें गी जरूर आग्रह करगा, हत्थ जोड़ियै निवेदन करगा कि असें इस शुरुआत गी अपने हत्थ लैना चाहिदा ते इस अभियान कन्नै जुड़ियै अस अपने देश ते अपने समाज, अपने प्रदेश गी साफ स्वच्छ रक्खी सकने आं। बिल्कुल, न्यूज़ 18 कन्नै गल्लबात करने ताईं बड़ा बड़ा शुक्रिया। और एह् हे भारती जनता युवा मोर्चा दे जेह्ड़े स्टेट प्रेसिडेंट, हून साढ़े कन्नै बने दे न अंकुश जम्वाल होर, जेह्ड़े जिला दी गल्ल करचै, जिला दे प्रधान न भारती जनता युवा मोर्चा दे। इं'दे कन्नै गल्ल, क्या इ'यै लेहा कार्यक्रम थुआढ़े अग्गें बी चलदे रौह्ङन सांबा दे बिच? बिल्कुल, जि'यां साढ़े प्रदेश अध्यक्ष अरुण जी ने आह्वान कीते दा और साढ़े नरेंद्र भाई मोदी जी दे आह्वान दे उप्पर अज्ज पूरे देश दे बिच साढ़ा एह् प्रोग्राम चला दा। और इ'यां गै साढ़े कार्यक्रम जेह्ड़े जिला स्तर पर बी चलने, साढ़े जिन्ने बी शहीदी स्थल न, स्मारक जेह्ड़े बने दे न, ओह्दे बाद साढ़े जिन्ने बी धरोहरां साढ़ियां जिन्नी बी हैन, अस उ'नेंगी साफ सफाई कन्नै अग्गें लेइयै जाना चाह्न्ने आं और लोकें गी एह् मैसेज देना चाह्न्ने आं कि जि'यां अस अपने घर गी, आस पड़ोस गी अस जि'यां साफ सफाई रखने आं, इ'यां गै असेंगी साढ़ी जेह्ड़ी धरोहरां न, जेह्ड़े साढ़े पूज्य स्थल न, उ'नेंगी असें साफ सफाई रखनी ऐ। और जिसलै अस साफ सफाई रखगे, साढ़े च अपने आप च शक्ति आनी और अच्छा जेह्ड़ा मैसेज जेह्ड़ा अस लोकें गी देई सकने आं। बिल्कुल, इक समाज गी सनेहा दित्ता जा करदा ऐ कि जिन्नियां बी प्राचीन जेह्ड़े स्थान ऐ, धरोहरां न, जां जेह्ड़े साढ़े देव स्थान न, जां शहीदी स्मारक न जेह्ड़े, उ'नेंगी साफ सुथरा रक्खेआ जा करदा। और इत्थूं गै अगर गल्ल करचै ते अज्ज परमंडल गुप्त गंगा दे बिच भारती जनता युवा मोर्चा दी बक्खी दा इक कार्यक्रम कीता गेआ, जेह्दे बिच गुप्त गंगा होंदी जेह्ड़ी ऐ, ओह् साफ सफाई जेह्ड़ी ऐ, ओह् कीती गेई। इस मौके दी गल्ल करचै ते रविंदर रैना, जेकेयूटी दे प्रेसिडेंट, बीजेपी दे जेह्ड़े हे, ओह् मुक्ख परौह्ने, और कन्नै केई तमाम जेह्ड़े कार्यकर्ता भारती जनता युवा मोर्चा दे इत्थै मौजूद हे। और अज्ज जेह्ड़ी ऐ, देवका दे बिच जेह्ड़ी ऐ, साफ सफाई कीती। और इत्थूं इ'नें मैसेज एह् गलाया कि साढ़ा इक्कै संदेश ऐ कि जिन्नी बी जम्मू कश्मीर दे बिच प्राचीन धरोहरां न, अगर गल्ल करचै ते शहीदी स्मारक न और जिन्ने बी प्राचीन मंदर न, ते उ'नेंगी साफ सफाई दा जेह्ड़ा ऐ सनेहा, और इ'यै लेहा कार्यक्रम साढ़ा अग्गें बी जेह्ड़ा ऐ, ओह् चलदे रौह्ग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे कन्नै लगदियां दो पंचायतां इस बेल्लै जेह्ड़ा दूषित पानी पिया दियां न। जित्थुआं पानी आवा दा, ओह् तस्वीरां अस तुसेंगी दस्सने दी कोशश करगे। एह् खु'ल्ले च, एह् जेह्ड़ा एह् तुस नाला दिक्खा दे ओ, इस नाले दे बिच गै जेह्ड़ा ऐ, लोक जेह्ड़ा न, पानी, इस्सै नाले दा जेह्ड़ा पानी पिया दे न। यानी कि तुस जेह्ड़ा सामनै दिक्खा दे ओ, तुस सारा जेह्ड़ा जिस बेल्लै नवरात्रे हे, नवरात्रें दे दौरान जेह्ड़ी साख प्रवाहित जेह्ड़ी कीती गेदी ही, ओह् गंद बी जेह्ड़ा ऐ, सारा गंदगी जेह्ड़ी सारी इत्थै सुट्टी गेदी ऐ। और इ'यै पानी जेह्ड़ा ऐ, लोक पूरे दो ग्रांऽ जेह्ड़े न, माड़ी ग्रांऽ और अघार बल्लियां और विजयपुर जेह्ड़ा ग्रांऽ, दो पंचायतां न जेह्ड़ियां, एह् ओह् पूरा पानी पिया दियां न। एह् हजारां लोक जेह्ड़े न, इस्सै पानी दे उप्पर निर्भर न। लेकिन जल शक्ति डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी जिम्मेदारियें कोला इस बेल्लै बची जा दा। एह् गंदा पानी जेह्ड़ा ऐ, ओह् इस बेल्लै पिया दे न। लोक म्हेशा इत्थै आंदे न, जेह्ड़ा शराब दा बी सेवन करदे न, होर बी केईं सारे ऐसी जेह्ड़े एक्टिविटियां जेह्ड़ियां न, ओह् इत्थै करदे रौंह्दे न, जेह्दी बजह कन्नै पानी गी जेह्ड़ा नुकसान होआ दा और लोकें गी बी कुतै ना कुतै गंदा पानी जेह्ड़ा पीने गी मजबूर होना पवा दा ऐ। एह्दा साफ तौर पर दोशी जेह्ड़ा ऐ, ओह् जल शक्ति डिपार्टमेंट जेह्ड़ा, ओह् जरूर बनी चुके दा ऐ, की के इत्थां दे जेह्ड़े दो सरपंच न, अघार बल्लियां सरपंच दी अगर गल्ल करचै जां माड़ी पंचायत दी गल्ल करचै, माड़ी ए पंचायत दी, ते दोऐ सरपंच जेह्ड़े न, लगातार अवगत जेह्ड़े न, ओह् करवांदे रौंह्दे न। इस नाले गी जेह्ड़ा माड़ी नाला आखेआ जंदा और एह् नाला जेह्ड़ा पिच्छों थमां पानी जेह्ड़ा ओह् सप्लाई देआ दा, लेकिन मामला जेह्ड़ा ऐ ओह् ओपन च पानी होने दा रक्खेआ जा दा कि पानी जेह्ड़ा ऐ ओपन च रक्खेआ गेदा ऐ, जेह्दी बजह कन्नै बड़ी इक हादसा होने दी इक जेह्ड़ी ऐ उम्मीद जरूर बनी दी ऐ, की के लगातार जल शक्ति विभाग दे जेह्ड़े अस्थाई कर्मचारी न, जेह्ड़े डेली वेजर न, ओह् लगातार विरोध प्रदर्शन करा दे न। और एह् कन्नै कन्नै गै जेह्ड़े परमानेंट मुलाजम न, ओह् अपनियां सैलरी जेह्ड़ियां न बखूबी तरीके कन्नै जेह्ड़े नभा दे न। लेकिन जमीनी सतह पर अगर दिक्खेआ जा ते जेह्ड़े जल शक्ति विभाग दे अस्थाई कर्मचारी न, उ'ऐ कम्म काज करा दे न और सरअंजाम जेह्ड़े उ'ऐ आह्ना दे न। लेकिन हून मामला जेह्ड़ा लोकें दी जिंदगी कन्नै जुड़े दा ऐ। अगर किसे ने कुसै ग्रांऽ कन्नै अगर शरारत होऐ, म्हेशा दिक्खेआ जंदा कि आतंक जेल्लै चरम सीमा पर होंदा, उस बेल्लै जेह्ड़ा हथ्यारें दा इस्तेमाल कीता जंदा। अगर कोई नुकसान कुसै गी पहुंचाना होऐ ते इस पानी गी बिच बी कोई ऐसा जहरीला पदार्थ सुट्टियै पूरा ग्रांऽ जेह्ड़ा ओह् तबाह बी होई सकदा ऐ, ऐसा अनुमान जेह्ड़ा लग्गे दा ऐ। लेकिन जल शक्ति विभाग गी बार-बार अवगत करवाने दे बावजूद बी इस मामले दे उप्पर जेह्ड़ी ऐ कोई सुलझने दे उप्पर जेह्ड़ी गुत्थी जेह्ड़ी ऐ नेईं लब्भा दी ऐ। फिलहाल एह् टैंक जेह्ड़ा ऐ बनाया जरूर गेदा ऐ, इस टैंक दे बिच पानी जेह्ड़ा ऐ ओह् ओपन चा आ दा ऐ ओह् तुसेंगी सामनै पाइपलाइन जेह्ड़ी बिछी दी तुसेंगी लब्भा दी ऐ। एह् पाइपलाइन जेह्ड़ी ऐ ओपन चुआं जेह्ड़ी ऐ, एह् पानी जेह्ड़ा ऐ एह् आ दा ऐ और इस टैंक दे बिच जेह्ड़ा ऐ पवा दा ऐ। एह्दे बाद च जेह्ड़ा ऐ तिन्नों ग्राएं गी पानी जेह्ड़ा ऐ सप्लाई होंदा ऐ। हून हजारां लोक इस्सै पानी दे उप्पर गै डिपैंड न। जेह्ड़े जिस बेल्लै बक्करवाल, जिस बेल्लै समुदाय दे जेह्ड़े लोक होंदे न, ओह् जिस बेल्लै ट्रैवल जेह्ड़ा न करदे न इक थाह्रा दूए थाह्र बिच जिस बेल्लै जंदे न, ते ओह् अपना सारा जेह्ड़ा समान जेह्ड़ा होंदा, ओह् इस्सै नाले दे बिच गै रखदे न। और इत्थै गै अपने जेह्ड़ा कपड़ा, जेह्ड़ा टल्ला इसी अस आखने आं, ओह् जेह्ड़ा न इत्थै गै जाइयै सारा जेह्ड़ा धोंदे न। और सारा दा सारा गंदगी दा जेह्ड़ा आलम ऐ, ओह् इस पानी दे बिच होई जंदा। और पानी जेह्ड़ा ऐ, पूरे दे पूरे ग्रांऽ दे लोक जेह्ड़े न, ओह् इ'यै पानी पींदे न। हून केईं लोकें दा विरोध जेह्ड़ा ऐ, एह्दे उप्पर जरूर बने दा ऐ। और लोकें साफ तौर पर इ'यै गल्ल आखी कि आने आह्ले टाइम पर जेह्ड़ा ऐ, असें विरोध प्रदर्शन एह्दे उप्पर जरूर करना। मेरे कन्नै इत्थां दे इक लोकल जेह्ड़े न, बसनीकी अमन शर्मा होर न, इं'दे कन्नै बी गल्लबात करने आं कि अमन जी, किन्ना गंदा पानी ऐ, तुसेंगी केह् लग्गा दा? और लगदा चाहिदा कि जल शक्ति डिपार्टमेंट ने एह्दे उप्पर जेह्ड़ी कार्रवाई करनी चाहिदी? हां जी, दिक्खो जी, जि'यां तुसें लब्भा दा कि किन्ना गंदगी ऐ, बक्करियां चला दियां, कदें कोई जानवर चला दा, एह्दे कन्नै जे इंसान, पानी खराब ऐ और इंसान बमार होने दे ज्यादा चांस न। और इस बेल्लै फ्लू बी आए दा, तुसें पता ऐ, जि'यां फ्लू चला दा। आलरेडी सरकार आखा दी कि साफ सफाई ध्यान रक्खो, पर इस स्हाबै कन्नै असें लगदा निं कि साफ सफाई रक्खनी होनी। बिल्कुल। फ्लू, जि'यां गल्ल करा दे न अमन शर्मा होर कि फ्लू जेह्ड़ा ऐ ओह् लगातार चला दा। केईं सारियां ऐसियां बमारियां न जेह्ड़ियां ओह् चपेट च इंसानें गी लैंदियां न। जिस बेल्लै तगर अगर पानी जेह्ड़ा तुस पिया दे ओ, अस सेवन करा ने आं, अगर उ'ऐ स्वच्छ निं होग ते साढ़ा शरीर, साढ़ी जिंद जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ा साथ नेईं देई सकदी ऐ। जल शक्ति विभाग अग्गें लोक लगातार गुहार ला दे न, एह् जेह्ड़े लोकल बाशिंदे न एह् बी ला दे न कि आने आह्ले टाइम पर असें लोकें गी जेह्ड़ा ऐ पानी स्वच्छ थ्होएआ जाए। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी।